प्रस्तुति काजल इवेंट के बैनर तले। और चलिए चांद भाई आप मोहताज हो जाइए। और चलिए काजल और चलिए हमारे भोली साउंड सर्विस के संचालक महोदय से गुजारिश, इन दोनों का फरमाइश गाना को आप आगाज कर देंगे। चलिए रेडी 1 2 3 4। अरे टीका हो रउआ तो बोली मत हमरा से। तो अरे तुम कालत कहले बाड़ू रउआ बात मत करी हमरा से, कोनो मतलब बा हमरा से। रउआ तो अपने धुन में रहे के बा हमरा। अरे बतिया का भल में बताइबे कि बेलमुंड बिगड़बे हमार ना मनबे, बताओ का भइल बा। बाकी झुमकाए रानी बोलत ना बाड़ू का बा परेशानी। हटियो ना। अरे बोला का बात बा। हटियो। पायल भुलाइल बाकी झुमकाए रानी बोलत ना बाड़ू का बाटे परेशानी। काहे तोहर भोरे से लटकल बनोला हो लटकल बनोला। हाँ तो सुनी ना। जवन जवन कहाँ बुलइबो सजनिया लहई पीला ग्लूकोज वाला पनिया। पिया हमरा के तू भुलावेला, मीठा बोली के तोरा में दबावेला। लहई बेटा निखाल हो जमोला हो खाल हो जमोला। हाँ तो सुनी ना। एक सारी